पापा तोहर के पियोली लागेले हे जीजा तोहर सी के राउत बुझाले राउत बुझाले राउत बुझाले। हाँ पापा तोहर के पियोली लागेले जीजा तोहर सी के राउत बुझाले सी के राउत बुझाले। लाल बाबू राउत तोर भातार भइले लाल बाबू राऊ तोर भतार भइले और बदले में पूरा मधेश लेले और बदले में पूरा मधेश लेले। डीजे नारद मधेसी विद्या भंडारी के ओलिया भतार रे तब काहे चैना से लूटे लहार रे लूटे लहार रे लूटे लहार। हाँ विद्या भंडारी के ओलिया भतार रे तब काहे चैना से लूटे लहार रे लूटे लहार रे। अरे महतो राजेंद्र कलेश भइले अरे महतो राजेंद्र कलेश भइले और बदले में पूरा मधेश लेले और बदले में पूरा मधेश लेले। डीजे नारद मधेसी जिला धनसा जिला महोत्तरी के हई हम छौरा राइटर कृष्णा खियाई पकौड़ा पकौड़ा पकौड़ा। जिला महोत्तरी के हई हम छौरा राइटर कृष्णा खियाई पकौड़ा हाँ खियाई पकौड़ा। न तो दिलवर मधेसिया भतार लेले न तो दिलवर मधेसिया भतार लेले और बदले में पूरा मधेश